जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, दोपहर के वक्त होत है, अब बाबू जो है अभी सो के उठत है। देखो एकर फेस कैसे दिखत है, एकदम बोकबा टाइप है नी, दिख रहा है नी। और मैं अभी आंव संगवारी हो दुकान में, काबर कि बाबू के पापा जी गे हे खाना खाए के लिए, तो पहली खाथे खाना, ओकर बाद में फिर बाबू और मैं, हमन दोनों झन खाथन ना बेटा। पहले पापा को दे देते हम लोग खाना, पापा भूखल है, पापा को जल्दी भूख लग जाता है। नहीं सोना, वो मेरे बाबू को और नींद वाला है। संगवारी हो, देखो ये तरफ बैठे हैं पतिदेव खाना खाए के लिए, और टमाटर महंगा है तबो सलाद खाए बर नहीं छोड़े संगवारी हो, रोज के सलाद खाथे। ए बाबू, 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 बाबू। ये देख सकते हो कैसे करत हे लइका ह। ओ, नीचे आहूं बोलत हे। नहीं, अभी देखते हैं आप। देखो संगवारी हो, देखो कितना स्पीड से आही। वाह, वाह, वाह। और वाह, वाह। जा पापा के पास बैठ खाना। अरे नहीं, नहीं ना, मत, मत। ले जा ना एला। ले जा ना। खाना खवावे ना। नहीं ले जाना यार, बेचारा देखना कैसे देखत हे। तो फिर तो पापा खाना नहीं खिला देते ना वो। हाँ, ले जा। हाँ, जा बेटी। मैं तो खाना खाने के लिए आया था, पापा। वो जा रहा है रे भैया, वो जा रहा है। बाय बाय वैभव। जाओ। बात, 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 आहूं बोला। देखो संगवारी, कितना कूदत हे, आहूं बर पास करके। और बेटा, खाना खाने के बाद आना ना, बाद में बेटा, बाद में। संगवारी हो, अगर एला आवन दुहूं ना, त मोला खाना कम और एला ज्यादा खिलाय लगही। बोले तो मस्ती ज्यादा करही और खाना मोला कम खवान देही। नहीं, मैं बैठना, जाना नहीं। जितना भी सब चीज है ना, सब लोग बिखार के रख दिए हैं। बाहर, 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 बाहर। ना सारा चीजें खाए बर बोलत हो। नहीं बेटा, नहीं बेटा। कहाँ है मोर बेटू? कहाँ है मोर बेटू? हाँ, वहाँ से तो संगवारी हो, देखो मोर बेटू कहाँ घुस गए। इधर लेकर बेटा, इधर आ। ए सोफा के बीच में अतनी कन जगह है, तेमा डायरेक्ट अंदर घुस। आ न बेटा, कहाँ गया? ए भाव, इधर आ। आ ना। वो नहीं निकल सके, नहीं निकल सके, वो नहीं निकल सके। ओ निकाल जी, निकाल, सांप बिच्छू के डर हे, बरसात के दिन हरे। ये बेटा, इधर आ। इधर। घुस ले जाओ, कहाँ का चल जाता है? अब बता तो, अपन घर में रहबो तो खोजते नहीं जाबो ला, कहाँ गए करके, कहाँ कहाँ घुस जाथे। एमा बैठा जी, एमा बैठा देबे, कैसे भाग? सुसु भी कर लेगा। इधर आ, इधर आ, इधर आ, कहाँ जाएगा? अरे दादा ले आ, ले दादा ले आ। ओकर पुतली ले ना, वो डॉल, डॉल धर। अब बुला। अपन मिशन पूरा कर ही लेथे। वो अपन वही बनेला था, चावे में सॉफ्ट सॉफ्ट। मैं तो बोले वाला खिलौना ले लेथन जी की के। ते कौन सा खिलौना लेना चाहते थे? का नहीं लेन दे सो वाले ला। हाँ? वो वाले टेडी लूँ कहत रहो मैं। छोटे छोटे वो सॉफ्ट आवाज नहीं कर। वो बतख, वो बतख ले रहे ना, मन अच्छा रहिस ना हुआ। आ, मम्मा। ओकर टकली चला खाथे। संगवारी हो, आप मन ह देखे छो बाबू के शरारत ला कितना ज्यादा बढ़ गए। कहीं पे भी कोंटा कांटी में घुस जाथे, अगर एक कन भी पलक झपकिस ना हमर मन के तो खोजते रह जाबो। कैसे जी? तो संगवारी हो, देखो मोर बेटू ह मस्ती करत करत ओ जगह से कहाँ ए जगह आ गए हे। और यहाँ पे किचन में आके बहुत मस्ती करत हे। अरे इधर चल, इधर चल, इधर चल, लल्ला, लल्ला, छोड़ उसको, छोड़, इधर जाओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। चल, अरे बाप रे, हाथ बढ़ा। चल ना बेटा। चलो, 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 चलो। वापस नहीं जाना है यहाँ। चलो ना। नहीं यहाँ, नहीं यहाँ। संगवारी हो, कितना जिद करथे एकदम। चलो, चलो, कमरा से बाहर चलो। चलो, चलो। आ जा बेटा, इधर आओ, इधर आओ। आ जा ला। ए जी, ए यहाँ जाए बर डायरेक्ट किचन में चल दिस, तोला पता है। ए देख संगवारी, अब दुकान में एंट्री लेवत हे। पूरा दुकान है, हम जा पूरा किचन में तहलका मचात हे। तो संगवारी हो, हमर घर तिरन शिव महापुराण होथे ना, तो अभी मतलब कि शंकर जी के बारात निकलने वाला हेवे, यहीं से हमर घर के पास से जाही, तो ओला आप मन ला दिखाहूँ, तो वीडियो में बस बने रहू अपना, है ना। वो आगे करवा ना, खूंटी उड़ जियो। हाँ, तो संगवारी हो, देखो यहाँ पे शंकर भगवान के बारात निकलत हे। जलं समर्पयामि। शंकर भगवान स्कूटी में जाओ। शंकर भगवान ला बइला नहीं मिलिस हे, देखा खाली स्कूटी में जावत हे। ऐसे शंकर भगवान के सवारी बहुत अच्छा है, नहीं? ये कलयुग के हरे करके स्कूटी जावत हे। नहीं भगवान है, एम जाए बइला में कैसे? और ये हमर घर के पास में शिव महापुराण होथे, ओकरे ही शंकर भगवान जी के बारात निकलिस हे, ओला आप मन ला छोटे से वीडियो में दिखाओ, है ना। तो संगवारी ये तरफ से जा रहिस, पर ये तरफ से नहीं जा पाइस हे, काबर कि रास्ता बंद हो गइस करके, तो एक भार पूरा घुमा के ले गिस हे शंकर भगवान जी ला, है ना। तो जितना मोर से हो सकिस हे उतना मैं वीडियो शूट करे हूँ संगवारी हो, है ना। तो वीडियो कैसे लगिस हे आप मन कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अच्छा लगे होही तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में नवा हो संगवारी सब्सक्राइब कर लो, ठीक है। तो फिर से मिलबो एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो।